राउर सबन के हमार प्रणाम। राउर सबन का स्वागत बा बिहार एक नई सोच में। ये चैनल पे हमन के बात करेनी बिहार से जुड़ल खबरन के, ओहो पूरा भोजपुरी में, ताकि राउर सबन के पसंदीदा भाषा भोजपुरी बनल रहे और राउर सबन के खूब मजा आवे। तो अगर राउर सबन के हमार चैनल पसंद आवत होके तो कृपया के सब्सक्राइब कर डाली और एक बेल आइकन पे जरूर दबाएं। बेल आइकन दबैले के बाद आल पे कह दिए ताकि एक को वीडियो मिस न होके। ताई शुरुआत कल जाए। ये वीडियो में हमन के बात कल जाए बिहार के क्वारंटीन सेंटर की, जहां प्रवासी मजदूरन के बांटल जाता कंडोम और गर्भ निरोधक गोली। एक पीछे का कारण का बा वो बात कल जाए। तो दोस्तों शुरुआत कल जाए। जैसा कि हम सबन लोगन के पता बा कि सिर्फ बिहार में ही नहीं पूरे देश में लॉकडाउन लगल बा, जेकर कारण बा कोरोना वायरस। कोरोना वायरस से बचे खातिर पूरे देश में लॉकडाउन लगल बा, जेकरे वजह से बिहार में काम करे वाला मजदूर यानी कि हमरे और तोरे घर के, राउर सबन के घर के भाई भतीजा पति चाचा ताऊ बाबा ससुर सब लोग जौन जौन रोजी रोटी के तलाश में बिहार छोड़कर दूसरे राज्य में गए हैं, उस सब लोग लॉकडाउन के वजह से फंस गए हैं। एक बाद सब राज्य सरकारें अपने अपने राज्य के मजदूर लोगन के वापस बुलावे खातिर काम करत रहल, ताकि अपने राज्य के मजदूरन के वापस बुलावल जा सके, लॉकडाउन से बचा के, कोरोना वायरस से बचा लिहल जाए। लेकिन ये समय में बिहार सरकार काने में तेल डालकर खूब आराम से सुतल रहा और एकरे वजह से बिहार सरकार के खूब बदइंतजामी और खूब सवाल खड़ा भइल। खूब आलोचना होले के बाद जब बिहार सरकार के नींद खुलल, तब जब मजदूर के वापस बुलावे लगल, इनमें बड़ा देर हो गई, जेकरे वजह से उनका खूब बदनामी भइल। एकरे बाद प्रवासी मजदूर के जब वापस बिहार बुलावल गई, वहाँ उनके खैले के और रहले के व्यवस्था सरकार के करे के रहल। लेकिन वो बदइंतजामी के लेकर कई वीडियो सोशल मीडिया पर वायरल भइल। प्रवासी मजदूर खुद अपने फ़ोन से फ़ोटो खींच के वीडियो बना के सोशल मीडिया पर डाले लगने। सरकार जन प्रवासी मजदूर के 2 वक्त खाना मुहैया नहीं करा पावत रहल, वो बदइंतजामी के लेकर फिर से उनका छिछलिद्दर मचल। जब फिर से उनका खूब बदनामी होए लगल, तब फिर से सरकार के नींद खुलल और ओकरे बाद मजदूरन के बढ़िया व्यवस्था कैले के वादा कई दिलस। लेकिन अभी ले हालत का बा ई राउर सबन के पते होई। आई हम आगे बढ़त हैं। दरअसल अब जब मजदूर भाई बहन वापस आवत हमें, तब मजदूरन के सरकार श्रमिक लोगन के क्वारंटीन सेंटर में विदाई के दिन एक तोहफा देत बा। वो तोहफा में एक पैकेट बा जौन में कंडोम और गर्भ निरोधक गोली बा। अब एक पीछे कारण ये बतावल जाता कि बिहार में लड़का बच्चा बहुत पैदा होने। इनमें सिर्फ सरकार नहीं, बिहार राज्य के हेल्थ सोसाइटी के कार्यकारी निर्देशक हमें मनोज कुमार, वो आगे आ गए ने। उन्होंने वो कहना है कि पूरा देश में प्रजनन दर एक चिंता का विषय बा बिहार के। वह कहना है कि पूरा देश में सबसे अधिक लड़का बच्चा बिहार में पैदा होना है। उसके बाद आगे का कहते हैं, उन्होंने वो कहना है कि हमारा एक विश्लेषण बा, और विश्लेषण में ये पता चलेला कि श्रमिक लोग जन होली दिवाली या दशहरा में वापस बिहार आवे ने, ओकरे ठीक 9 महीना बाद सरकारी अस्पताल में प्रसव दर काफ़ी तेज़ी से बढ़ जाता है, यानी कि लड़का बच्चा बहुत पैदा होने। उसके बाद वो आगे कहन है कि लोगों के बीच में जागरूकता फैलावे खातिर एक बार क्वारंटीन सेंटर के लक्ष्य बनावल गया बा। सरकार के निर्देश के अनुसार अब क्वारंटीन सेंटर में कंडोम और गर्भ निरोधक गोली के पैकेट देकर लोगन के जागरूकता फैलावल जाता, ताकि इस समस्या से बचल जा सके। और लड़का बच्चा जो ढेर पैदा होने उससे जनसंख्या वृद्धि हो जाला, तो ओहू से बचल जा सकी और लोगन में जागरूकता फैल जाए। हालांकि सरकार का ही अच्छा पहल रहा, लेकिन ये समय में ठीक नहीं लगत रहा। ओकरे बाद एक वीडियो और फोटो जब सोशल मीडिया पर वायरल होए लगल ना, तो सरकार के फिर जम के आलोचना भइल। सब लोग तीखा सवाल करे लगल। एक बाद सरकार के लगत अब फिरो कोनो गलती भइल बा। लेकिन अब जन प्रवासी मजदूर और श्रमिक लोग जन क्वारंटीन सेंटर में रहने, वो पत्रकार लोगन से कहत रहना है कि अगर सरकार हमें 2 दिन के रोटी और कपारे छत मुहैया करा दे, ये हमन के ज़रूरत बा। अगर एक ध्यान रखल जाए तब बहुते अच्छा होए। एक ये कुल बात प्रवासी मजदूर कहत रहना, श्रमिक लोग कहत रहना। अब यहाँ हमार का कहे बा, हम ये कहल चाहते हैं कि अगर ऐसे समय में सरकार 2 जून के रोटी मुहैया नहीं करा पावते,
जौन भारत के संविधान में लिखल बा कि भारत के रहने वाले कौनो नागरिक के भरपेट भोजन न मिल सके तो 2 जून का रोटी तो मिले ही चाहिए। भोजन के व्यवस्था कैले की जिम्मेदारी सरकार के होले। हालांकि संविधान वाली बात नीतीश बाबू के ना समझ में आवते, तो जब एक योजना के आप सफल नहीं कर पाते तो दूसरे योजना के सफल करे खातिर ऐसे समय में ज़रूरत नहीं बा। पूरा देश एक अलग समस्या में जूझत बा, जौन क्वारंटीन सेंटर बनावल गईल बा ताकि मजदूर वहाँ आके रह सके। वहाँ 2 जून के रोटी व्यवस्था नहीं हो पाता, सांप बिच्छू निकलता, और लोगन के जान के साथ खिलवाड़ कल जाता। हालांकि जब अब वो लोग वापस निकलत हमें तो परिवार नियोजन के ज्ञान दे के वो लोगन के जले पे नमक छिड़कले जैसने बा। अब वो लोग जौन 2 जून के खाना ना मुहैया भइल बा वो लोगन पे का गुजरत हुई। राउर सबन के का प्रतिक्रिया बा उहे कमेंट बॉक्स में लिख के बता दे। हाल दे कि राउर सब ये वीडियो के देखले के बाद का सोचत हैं। राउर सब जौन भी सोचत हैं बिना कौन काट छाट के लिए एकदम सीधे से लिख डाले। और राउर सबन के अगर चैनल अच्छा लगल बा तो सब्सक्राइब ज़रूर करें। हम जल्द ही दूसरा ऐसा वीडियो लेके आए वो भोजपुरी में। और राउर सब अपन ख्याल रखी। हम जल्द ही राउर सबन के साथ फिर हाजिर हो। तब तक धन्यवाद। राम राम।